नादरीन ख़बर है ठुल बी सेक्शन थाने की हद मां ठुल बी सेक्शन थाने की हद गोठ अब्दुल रहमान वैदाणी में रात देर से कुछ महीना अगु नापरकोट थाने की हद में पुलिस के मुबैना मुकाबले में मारजी वैल डोहारी मैसर वैदाणी के पुलिस हथा मारण जो डो अब्दुल समी निंदवाणी धुर ते साबित थियण है। निंदवाणी धुर पारा मुबैना इकरार करण बाद बंगलाणी और वैदाणी बिरादरी के मौजूदीन के सरपंच में निबेरो किया वियो। मुड़स जो एवज़ो 12 लाख डबल एवज़ो 24 लाख 6 लाख दंड की रक़म समेत निंदवाणी धुर ते मजमूई तौर 30 लाख दंड रखियो वियो। दंड की रक़म मां वशो वैदाणी धुर निंदवाणी धुर के 1 लाख मौके ते माफ़ करे छॾियो। निंदवाणी धुर वैदाणी धुर के दंड की रक़म मां 2 लाख मौके ते अदा कया। बकाया दंड की रक़म 27 लाख निंदवाणी बिरादरी वैदाणी बिरादरी के मुख़्तलिफ़ किस्तनि में अदा कंदी। निबेरे खां पोइ धुरनि खे भाकुर पाराए पाण में खीरकंड कयो वियो। आख़िर में यादि रहे तो कुछ महीना पहिरियां नए वाह वटि नापरकोट पुलिस जे मुबैना मुक़ाबले में डोहारी मैसर वैदाणी बंगलाणी मारिजी वियो। वारसनि पारां खेसि माराइण जो इल्ज़ाम निंदवाणी ऐं सूमरा बिरादरी मथां लॻायो वियो हो। हर वक़्तु आगाह लाइ ॾिसंदा रहो JDN वेब न्यूज़ करमपुर।